हे माँ, गर्मी देख कितनी हो रही है। गर्मी का तो टेम सै बेटी, गर्मी तो होएगी। अर मैं एक बात बताऊं तेरे तै, तेरी सुसराड़ तै भी फोन आ लिया तेरी जिठानी का, न्यू कहती, "चाची, ब्याह की तैयारी कर ल्यो, इब तेरी पढ़ाई पूरी कर देंगे, शायद तेरे पीले हाथ करने हैं मन्नै।" तो माँ, इब्बे के जरूरी है, बतेरा टेम पड़ा है, फिर कर दियो ब्याह। टेम में तो कोन्या बेटी, जमाने नै देख्या ना, दिन रात मन्नै नींद नी आंदी। स्याणा बाळक होए पाछै माँ बाप की नींद भाज जा करै, गेल्यां गेल्यां मेरी तो भूख भी भाज रही है। माँ, या बात तो मैं समझ गई, लेकिन फिर भी मेरा जी ना मानता तन्नै एकली छोड़न का। प्रीति, बेटी तो राजे महाराजा कै भी ना खटांदी। अरे तन्नै बेरा, मैं तो गरीब लुगाई हूँ, बाप तेरे नी छोड़्या राम नै, भाई तेरे नी। बेटी, मैं न्यू सोचूं, इज्जत तै तेरे पीले हाथ हो जा ना, सब तै बड़ी बात सै या। तो माँ, मेरी टेंशन और के है? या ही टेंशन है। जे काल नै मेरा बाबू होवै अर भाई होवै, तो मेरै कोई टेंशन ना थी। इब मेरा ब्याह हो जाएगा, जब मेरै 24 घंटे या ही टेंशन रही जाएगी, अक माँ के करै है, के नहीं। इब तू मेरे साथ तो रोटी खा ले, मन्नै बेरा है, जे मैं चली गई ना माँ, फिर तो तू रोटी भी ना बणा खाओगी। इब तू मेरे सहारे बणा खा ले है। इतनी राख ल्यूंगी तन्नै, साल 6 महीने राख ल्यूंगी। ब्याह तो आखिर में तेरा करणा है बेटी। अर जिसी भूख लागेगी, दो रोटी, वो पेट भी भरणा ही पड़ेगा। मेरी सोच ना कर तू, अपणी लत्ता कपड़ा खरीदण की तैयारी कर ले। ल्याणा भी है अर फिर सिमाणा बेटी, सहज सहज तैयारी होया करै ब्याह की, एकदम कुछ नहीं होया करदा। माँ, मेरा तो बहुत घणा जी दुखी पावै है, तन्नै क्यूकर छोड़ के जाऊंगी? बताइए माँ। न्यू बता, क्यों जी दुखी होवै? अर मैं के तेरे तै दूर हूँ? अर आजकल तो यहीं से फोन चला राखे बेटी, हैं? जी चाहो जोड़े में बात कर ले। अर छोटा कुणबा, देख, बाण की जगह तन्नै जिठानी मिलेगी, हैं? अर माँ देख, उस रिया का ब्याह होया था, उसके घर आले तो इसे हैं, फोन भी ना करण देते, वा अपनी माँ तै बात ना करती, जे इसे पागे तो? भोली बेटी, किसी बात करै तू, सारी दुनिया एक सरी थोड़ी है। ना हैं? माँ। सबका अलग अलग हिसाब किताब हो, अर उन्नै तो बेरा फिर अक प्रीति कै और कोई नहीं, एक माँ है, वो थोड़ी तो हटावेंगे। वा भी तो एक ही है माँ, उसके कौन सा भाई है? कोई सा भी कोनी, एक वाए है। और ब्याह तै पहले तन्नै बतावै थी, अक है ना, बहुत घणे राजी राख्या करते, और ब्याह होते ही बदल गए। मन्नै भी डर लागै माँ, कदे मन्नै बात ना करण दे, कदे मन्नै आण ना दे, फिर के होगा मेरा? मैं तो मर ही जाऊंगी तेरे बिना। किसी बात करै भोली बेटी, तेरे सहारे तो मैं जिंदा हूँ। न्यू बता, मेरा के ठाड़ है? हैं? तेरे बाप नै पाँ पसारे ना, इसा हो गया था जणू मैं भी गेल्यां की जिंदगी मर जाऊँ इसके गेल्यां। फिर मन्नै तू दिखै थी, तेरे ऊपर मन्नै सारी जिंदगी काटी है। हैं? अर तन्नै देखूँ मैं, अक अपणे हाथां तै विदा करके नै मेरी बेटी नै। मेरी बात सुन माँ, तू पहले सारी खोल बांध कर ले उन गेल्यां। सारी कर ली मन्नै, रिश्ता जिबे तो करया है, जमा कती एक को एक बात उन तै बता दी अर उन्नै सारी मंजूर है। बस वो न्यू कह रहे हैं, थोड़ा घर का काम सिखा दे बेटी, अपनी पढ़ाई के गेल्यां गेल्यां थोड़ा बहुत अपना घर का भी काम सीख ले। करै के है वो? करण का तो नौकरी लाग रहा, मन्नै न्यू तो ना पूछा है, तो प्राइवेट, पर तनखा चोखी बतावैं थे। प्राइवेट में तन्नै बेरा है। तनखा घणी है सै। पक्का थोड़ी हो, सरकारी में तो न्यू है भाई, हाँ भाई पक्का है, प्राइवेट में कोई पक्का कोनी। मैं तो न्यू कह थे पक्का हो रहा है, अर 45,000 रुपये तनखा ले है, अर आगे आगे बेटी बढ़ेगी। हैं? फिर तो सुपरवाइजर पाओगा, जितनी तनख्वाह है तो उसकी। देख, न्यू तो बेटी मेरे भी याद कोनी, तन्नै बेरा तो दिमाग मामा और तै बताई थी? यू तेरी मौसी नै तो रिश्ता बताया है, बेरा तेरे मामा नै भी। न्यू बता दी कि पक्का कर दिया। हाँ, पक्का कर दिया और बता दी। ठीक सै ना माँ, कानां में घालेड़ी सही रहे, काल न्यू कहेंगे बताई भी कोनी। हाँ, क्यों बात नहीं न्योंद काऊंगी, हैं? तेरे मामा तो मन्नै कह दिया था, माँ भाई, मेरै कोई दूसरी ना तो छोरी ना छोरा, माँ कती एक सामान देना बढ़िया दिए, जो भी देवै। ना है माँ, मन्नै किमे ना चाहिए। अर तू तो न्यू कह थी, अक अगला का ब्योंत बहुत बढ़िया है। देख तो बेटी, क्यों लेऊंगी मैं अपणे पै धन? उन मांग कोन्या करी इतनी भी, पर अरे एक माँ बाप न्यू सोचै है, अक मैं अपनी बेटी नै कुछ न कुछ दूं, मैं भी जोड़ रही हूँ थोड़ा मोटा तो। न्यू बता, मन्नै किस खातर राखणा हाड़ है? हैं? अपनी बेटी नै जो भी सामान दूंगी, कती एक नंबर का दूंगी, बरतेगी अर याद करेगी। अर तू भड़क मत लिया कर, ठीक है? अर बेटी तो किसे की भी घरां कोन्या रहती, तन्नै क्यूकर राख ल्यूं? राखण की चीज हो तो मैं रिश्ता ना करती, हैं? क्या ना तन्नै सोच और क्या ना मन्नै होवै। जा इब रोटी खा ले। के गलत बोलूं हूँ मैं? सही तो बोलण लाग रही हूँ। क्यों बेइज्जती करवा रखी है सारे गाम में? मन्नै के बेइज्जती करा दी तेरी? अच्छा, रामफल की बहू धोरै के लेण गए थे? मैं तो डोली लेण गया था अपनी, लाशी पकड़ा कै आई थी परसून कै। इस डोली के बहाने तो कदे तो तम रामफल की बहू धोरै बड़ जाओ जाके, कदे भतेरी धोरै, किस किस धोरै जाओगे? ये बिना काम के इल्जाम तो मेरे पै लाओ मन्या, थोड़ी बहुत शर्म कर ले, आगी समझ में? मन्नै तो शर्म ए कर राखी है। थारे तै कह दो ना किमे, सिर पर चढ़ के नाचो हो, अपने घर के बारे में ना सोच लियो। घर के बारे में सोच राख्या है, जिम्मेवार एकला हूँ घर में। वा बात तो मन्नै भी बेरा है, ठीक है, इसे मारे मैं थमनै समझाऊं हूँ। काल नै गाम गली आला किमे कहण लाग गया ना, किते मुंह दिखाण जोगे कोनी रह गए, ऊपर तै देवर की ब्याह भी करना है। फिर लोगां की सोच तो बदल कोनी सकता मैं, अर ऊपर तै तेरी कोनी बदल सकता, ठीक सै? तेरी तो सै घटिया सोच। मैं ही घटिया हूँ, आच्छी मिलदी हो लिया जाके। आज तू शक करै, काल नै कोई और आंगली ठावैगा, या अच्छी बात सै के? तो फिर तम क्यों जाया करो? देवर जी भी तो है, वे भी तो जा सके है। ठीक सै, आगे जाण की टाल कर दूंगा। कितनी लंबी चौड़ी क्यों बात नै बढ़ाण लाग रही है? तो इंसान नै अपणा आपा सुधार लेणा चाहिए। जब नू बेरा है कि किसी इंसान के इस बात तै दिक्कत होवै है, वा बात करनी नहीं चाहिए। तो इब थमनै बुरा लागै है कि मैं छात पै जाके खड़ी होऊं हूँ, बताइयो कितनी जाऊं हूँ मैं छात पै? तो ठीक सै, कोनी जांदा मेरी माँ, कै बार बताऊं इब? कोनी जांदा। इब जाके रोटी घाल ले जा। के करै था? आ गया तू? आ गया, इतने फोन करया करै के? आज ती ना करे तन्नै इतने फोन। तो आदमी का जी लिकड़दा हो तो तू ना हो फिर तो, कति मर जाएगा आदमी, जिब आओगा उसके दाग के ऊपर। टाइम ते आया हूँ, अर सदा टाइम ते आऊंगा, टेंशन ना ले, दोस्त हूँ तेरा। बाकी बात के वा बता। बात तो यार टेंशन आली है। अच्छा, बैठ तो फिर आराम तै बता भाई, टेंशन की है बात सै तो खड़े खड़े। बेरा के होया? हाँ। और दिन मेरे खातर वो रिश्ता ना देख के आए थे भाई अर भाभी। वो चाची बतावै थी? हाँ, हाँ। अच्छा। सारी चीज हो गई थी, वा छोरी बात भी करण लाग गई थी। मैं जिब भी फोन मिलांदा ना, मतलब, फोन ठा लिया करदी। अरे यार, आज है ना, मैं तड़कै ही तो फोन मिलाण लाग रहा हूँ। देख ले, 12-1 का टाइम हो गया, इब ती फोन नहीं, ना तो उल्टाया है, ना फोन ठा के किमे हाँ ना का जवाब दिया। मेरा हो रही है भड़क, सच्ची बूझो, दिमाग की नस पटकण। पहला तो नू बता, आज जो है यो काम, जद तै फोन मिलाण लाग गया, जद तै यो काम है? ना यार, पहली तो ना होया, आज जो होया भाई। यार, कई बार मजबूर है, बाकी मन्नै तो इसा लागै कदे, भाई देख, बुरा ना मानिए, कदे और किसे तै बात करती हो। मनदीप, के कहण लाग रहा है, शर्म कर ले। भाई, भाई है तू मेरा, ठीक है? तो तेरा यार कदे बुरा ना सोचूं मैं। गर्लफ्रेंड कोनी, ब्याह होणा उसका गेल, मेरा रिश्ता कर रख्या सै। तो यार, रिश्ता आला के हुंदी कोनी बात यार, किसी बात करे यार कुलदीप तू। तन्नै नू भी बेरा के 1 मिनट भी कोन रहा करदी, जा अगली तू भूंडली को आ वॉशरूम में जांदी, जिब भी नू कहंदी मैं इब नहा के आऊं, फोन करया करदी। अरे इस तरह आली तो पहले छोड़्या करे, तन्नै यह तो ज्ञान कोनी। देख मनदीप, चाहे किमे कह ले, मैं उसके बारे में ना एक शब्द भी नहीं सुनूंगा भाई। जो तन्नै कहनी मेरे तै कह ले। सही है भाई, आज भाईचारा में छोरी आगी ने, तू मेरी एक बात मान, मैं तेरे सदा भला की सोचूं भाई। तू उससे फोन कर, अर नू बूझ, तेरा कोई रिलेशन तो नहीं था पहले? अरे ओ बावली तरेड़, फोन करके तो जिब बूझूं ना, बुआ मेरा फोन ठावै, अगली फोन नै ना ठाण लाग रही। यार, तू भी सदा बेहूदी बात करनी। उसके घर क्या किसी का नंबर कोनी तेरे धोरै? उसकी माँ सै बूढ़ी, इब उसकन फोन मिलाऊं के? वा पहली ए चरड़ चरड़ करया करदी, जब मेरे तै बात करया करदी। भाई, बात बूझण का तरीका हो सै, उस बुड्ढी तै फोन मिला के नू, वा कड़े, मतलब, समझ जा यार। तू एक काम कर ले। तेरे लिए मोटरसाइकिल ला दे मन्नै, मैं सीधा उनका घर ही चल जाऊं। ना यार, घर ने नू ब्याह तै पहले जाणा ठीक है के? यार, सच्ची बूझो ना, मेरा जमा दिमाग बंद हो लिया। अर इसा जी करे उड़ै जाके इब्बे उस तै मिल लूं, घर नै जाके। मेरा मन ही ना मानदा, एक बार ठीक होगी, किस हाल में फोन ना ठा री ना, मैसेज तो सीन करती होगी, मैसेज छोड़ दे भाई। नेट भी ऑन कोनी, व्हाट्सएप पे मिला मिला के छिक लिया सवेर का। तो एक काम कर भाई, उसके घर ने फोन कर दे, उसकी मम्मी तै बूझ ले, आ जा तो। तू घणी बातां ना टाल, दादा ना बना। भाई, तन्नै बाइक मांगी ना, ले मैं ले के दूं सूं, ठीक सै? अर सेती चाल पड़ेगा, तेरा के बिगड़ जाएगा, हाड पाट जाएगा तेरा? नू कहण लाग रहा हूँ, चाल रै, चाल, चाल, बातां नू घुमाण लाग रहा अगला। यार, थारे लोग लुगाई के बीच में बोलता ठीक लगूंगा के मैं? अरे तो परे नै बळ जाइए तू, मैं चल जाऊंगा उसके धोरै, उनका बाहर आगे मैं चला जाऊंगा। चल, उड़ै ती तो गेल चाल पड़ गाम ती तो। बाइक। ठीक सै, मैं ले आऊं बाइक। यो ए, टेम के ऊपर खड़ा ना पा रहा, कानून लगाओ हड़। प्रीति, बढ़िया होया तेरा रिश्ता हो गया। मन्नै सुण्या वो नौकरी भी लाग रहा है। हाँ, सुपरवाइजर है, 50,000 रुपये कमावे है। अच्छा, बढ़िया बात है, फिर तो ऐश करेगी आराम। तू भी करा ले नै। ना, मैं इब्बे कोनी कराऊँ, पढ़ाई चाल रही मेरी तो। सही है, मेरी रांद काढ दो पहले, मैं देखूं तमने। क्यों, के बात होगी? ए बात तो किमे ना होई, तन्नै बेरा है, मेरी माँ एकली हो जाएगी। बस नू ए मेरा जी सा दुखी हो रहा है। ठीक है जीजी, ब्याह तो कर ले, नू तो है कोन सारी जिंदगी आड़े बैठी रहेगी, आज करना काल करना। हाँ, या बात तो है। बाकी एक बात मेरे समझ ना आ रही, पजल हो रही हूँ मैं तो। के बात होगी? तेरा जीजा ना मिलन की कह है और मेरा जी ना मानता। फिर के दिक्कत है, थारा तो रिश्ता हो रहा है। ये रिश्ता तो हो रहा है, लेकिन नू अच्छा थोड़ी लागै, काल नै कोई देख लेगा तो के कहेगा? बोलण दे लोगां नै, उनका तो बोलण का ही काम है। थम कौन से रिलेशन में हो? तेरा तो ब्याह होणा है, कौन सी लव मैरिज है तेरी, अरेंज मैरिज है? हाँ, या बात तो है, अरेंज मैरिज है, लेकिन गाम गुम के देख लेंगे तो नू कहेंगे, ना ए तो बाप इसके सर पे है, ना ए भाई, नू ए हांडै आवारागर्दी करती। समझे है ना तू, मैं क्या कहना चाहूँ हूँ? तेरी बात तो समझूँ मैं। बाकी देखूंगी, मेरा जी ना मानता। वो तो कई बार फोन आ लिया उसका तो, कि तू ना आती तो मैं आ जाऊंगा उरे। कोई ना, तू घर नै बुला ले, फिर के बात होगी? ना, घर नै ना मिल्या जा, वो तो न्यू कहे बैठचीत के बातचीत हो जाएंगी, न्यू बेरा पड़ जाएगा अक आपका दिमाग किसा है, मेरा दिमाग किसा है। इब तो माँ ए देख के आई है ना। हाँ, या तो है। चल। बाकी मिलना तो जरूरी है। छोड़ ने इन बातां नै, तू न्यू बता, कॉलेज कद गई थी तू? कॉलेज काल ए गई थी। तो मेरे तो बताया भी ना तने। एक तो इतना कूड़ा इकट्ठा हो रहा है, ना तो कूड़े वाला आ रहा है, करो तो। भाभी। मन्नै किमे जरूरी बात करनी थारे तै। बता फिर, मुंह क्यां तै लटका रख्या हो? मैं न्यू कहूँ, मैं गुड़गांव चल जाऊँ के? जो उरे नौकरी करूँ ना, इस तै घणे रुपयां में जॉब मिलण लाग रही है। हमने नहीं भरवानी तेरे पे झोली। आज तक तो हमने तेरे ते अपने आप ते दूर करा कोनी, इब कर दांगे? तो भाभी, आज तै पहले तो मैं बालक था, अर इब तो मैं बड्डा हो गया, खुद की जिम्मेवारी तो समझ सकूँ। ओहो, तू तो म्हारा बाप हो गया, है ना? ना, इसी तो कोई बात कोनी। फिर 6 महीने तेरे ब्याह न रह रहे हैं, ओड़े तो काम छोड़ के फिर आवेगा तू, या नौकरी भी जागी और वा भी जागी। ना, क्यां तै जाओगी भाभी, मैं ब्याह के टाइम पे आ जाऊंगा एक महीने पहले ही। ओहो, अरे एक महीने तक मैं तुझे छुट्टी दे देंगे ना? तो ठीक सै, थम के कहना चाहो, नाराज हो? मैं टाल कर दूंगा, बस खुश? हाँ, म्हारी आंखों के सामने रह, जिसा किसा भी है, नू दिखदा रहेगा हमने कि ठीक रहे है म्हारी गेले। भाभी, मैं ठीक के रहूंगा, किते दूर भी जाऊंगा ना और घर ना रहूंगा तो भी मैं सारा किते ठीक के हूँ, कोई भी ऐसा गलत काम कोनी करूँ जिसकी म्हारी थारी बेइज्जती होगी। इतना भरोसा तो है मन्ने देवर तेरे पे कि तू ऐसा कोई काम कोनी करे जिस तै म्हारी बेइज्जती होवे। हाँ भाभी, माँ बाप के बाद में मेरा और है ही कुण थारे बिना, तो थारी परमिशन के बगैर मैं कोई भी काम कोनी करूँ अपनी लाइफ में। ठीक सै, जा आराम कर ले। के बात चल रही थारी देवर भाभी की? के बात चल थी? जहाज में चढ़ा दो इसने, गुड़गांव जा है। फिर इतनी छो में क्यां तै आ री? छो में भी ना आऊं, भेज दोगे तम इसे अपने तै दूर? एक मिनट भी रोटी तो कोनी खांदे तम इसके बिना। अगर ना, जब कुलदीप आवेगा ना, जद खाऊंगा मैं रोटी, इसके बिना रह लोगे? काम करना भी जरूरी है। थम तो ना बकवास कम करया करो, ठीक है? मैं कोनी भेजूं किते भी, मेरी आंखों के सामने रहेगा। रह लेगा, नाटी किसने है? खाण कमाण कोनी दे के तू इसने? मजाक की तो सौ बात सै, किते कोनी जाणा भाई, अपना घरां रह जा ना आराम तै, ठीक सै। हमारी आंखां घर है, सारे बढ़िया तो वो हमारे ती। ठीक सै भाई। हाँ, कोई नू कोनी तने दबाव पड़ रहा है कि तू नौकरी कर, अपना आराम तै बैठ घरां, कोई दिक्कत कोनी। अरे या भी छोड़ देगा ना, हमने जब भी टेंशन कोनी। ना भाभी, सारा दिन घर ही पड़ी पड़ी के टाइम पास होगा, और जड़ै काम है, उड़ै करम है, बड्डे स्याणे नू कहा करें। वाह, बात तो ठीक है, स्याणा तो हो लिया यो। जो किमे सीख्या हो थारे तै तो सीख्या मन्ने। रोटी खुआऊंगा। रोटी क्यों खुआओगे? क्यों? गेहूं पड़े हैं छात पे, वे गेर आओ चाकी पे जाके। ओ तेरी का, मती तो मेरी न मारी गई। सांझ नै याद दे ना रही भाभी, मेरे गलती होगी, मेरे तो ही गेर आऊंगा। के गलती मानना, मैं रहा। हाँ, मैं रहा। गलत चीजां में भी साथ दिया करो, अपने आप तो थम उल्टे चालो ही हो। देखो जी, न्यू फोर्स मत करो मन्ने आप। जी, इसमें फोर्स की के बात, मैं तो आप तै रिक्वेस्ट करूँ हूँ। तो रिक्वेस्ट, मेरा जी ना मानता कि मैं आप तै मिलूं। शादी बाद तो मिलना है, फिर तो गेल ही रहना आपां ने। हाँ, गेल रहना है, लेकिन जो आप सोचो ना, इसा कुछ भी कोनी। मैं तो बस बैठ गया आपके धोरै और बातचीत करांगे, और तो और बस घणी तै घणी चाह पानी हो जाएगी, इस तै आगे किम्मे भी कोनी। वा बात तो मैं आपकी समझ गई, लेकिन मैं थोड़ी सी अनकंफर्टेबल हूँ। एक बात बताओ जी, जब हम एक दूसरे ने समझां ए नहीं के, कल ने फिर किमे बात होंदी हांडेगी तो एक दूसरे ने फिर कोसांगे, नु कहांगे, मिले कोनी थे, हमने तो एक दूसरा देख्या कोनी था, बातचीत कोनी हुई, हम एक दूसरे ने टाइम ए ना दे पाए। तो फिर तो इस तै अच्छी फिर मिल लेवांगे ना, तो वो बेटर होगा हमारे खातर। मौसी होर ते मिल लिए आप, माँ ते मिल लिए, ये भी वो थोड़ी है। कोई बात ना, आपां ने अपने ब्याह बाद ही मिलांगे, ठीक है? मैं बाद में बात करूंगी यार आप। जिंदगी आपां ने बितानी है, ना कि उनने। अर अच्छा, आप एक बात बताओ, जब आप शादी के बाद फर्स्ट टाइम मेरे ते मिलोगे, जब भी तो आपके हिचकिचाहट होगी। हाँ, हाँ, या बात तो सही कहण लाग रहे हो। नर्वस तो जब भी फील होगा मन्ने। तो फिर क्यों ना उस तै पहले मिल गया, हम एक दूसरे ने समझ सकां। अर नू बताओ, ब्याह तै पहले और घणी बातचीत होया करें, जब शॉपिंग करनी पड़ेगी, आप भी बता दियो अपनी के चीज लेके आनी, मैं भी बता दूंगा। मैं तो नू चाहूँ हूँ, बाकी आपकी मर्जी और समझ। अच्छा ठीक है, तो आप मन्ने लोकेशन बता दियो, मैं आ जाऊंगी। ठीक है, तो मैं व्हाट्सएप पे भेजूँ, इब्बे चेक कर लिए, खोल गई व्हाट्सएप। अच्छा ठीक है, तो बाय। आज तो हाँ भर दी मिलण की। छोड़ इन बातां ने, नू बता मैं के पहर के जाऊं, जींस या फिर सूट है? ये छोड़ ना जींस जांस ने, सूट में देख कितनी सुथरी लागे तू। जमा फूल सी लागे, सूट पहर के चली जाइए। ए, मेरा जी तो नू करे है, जो आपां ब्लू वाली जींस ना लेके आए थे, हाँ, भिवानी तै, और रेड वाला टॉप था, वो पहर के चली जाऊं। ए, रहण दे तू उसने, सूटे पहर के चली जा, मेरी माने तो घणी सुथरी लागे। फिर तो ठीक है। और के? और मेरे खातर के लाओगी फिर जीजा धोरे तै? बता के खाणा है? कुछ भी ले आइए बढ़िया सा, चॉकलेट ले आइए। चॉकलेट ही पसंद है तन्ने, और तो किमे बतावे कोनी। आइसक्रीम? आइसक्रीम भी ले आइए। चॉकलेट आइसक्रीम ले आऊंगी। हाँ। अच्छा। बाकी कद जाओगी तू मिलण? शाम ने जाऊंगी। शाम ने? लोकेशन भेज देंगे वे। ओ वे? अरे वाह। घणे मजे मत लेवे तू मेरे। बहुत अच्छी बात है, कोई ना मिल आ। हाँ ठीक है, तो बाकी एक काम कर, तू मेरे गेल घर का काम करा दे, नहीं माँ एकली दुखी होगी और मन्ने जाण भी ना देगी। आई, तू तेरी माँ तै बता के जाओगी? और के, मेरी माँ तो कहिए जाए मन्ने, अक मिल ले बटेऊ तै, मिल ले बटेऊ तै। माँ ने तो बेरा ना किस तरह ईद का चांद दिखण लाग रहा है, जब की जब फोन मिला लेगी, बात करे जागी, सारी चीज बता दे उनने। अच्छा, अच्छी बात है फिर तो। हाँ, चल फटाफट काम करते, तू झाड़ू काढ दे, मैं पोछा मार दूंगी। हाँ, ठीक सै, चल जल्दी जल्दी करवा। रजनी का भी फोन आया था, बाहर थी, बेरा नी के कहवै थी। ए मुस्कान, एक बार फोन ले आइए बेटी प्रीति का, रजनी के नाम तै पाओगा एक नंबर। मिला के दिए बेटी, एक रजनी का नंबर है वो प्रीति की जिठानी का। बाहर थी मैं जब उसका फोन आया था, न्यू कहती, चाची कुछ बात करनी है। ठीक है, थम कर लो बात, मैं काम करवा लूँ। ठीक है बेटी। हेलो, हाँ रजनी। हेलो। रजनी, ठीक हो बेटा? हाँ, हाँ चाची, ठीक हूँ। आप ठीक हो? हाँ, मैं भी ठीक हूँ। इब बता बेटा, के कहती, उस टाइम मैं बाहर थी, तेरा फोन आया था जिब। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मन्ने वो पूछणा था लहंगे के बारे में। हाँ। लहंगा थारे घर तै आवेगा या फिर हमने लाणा पड़ेगा? अगर जो हमने लाणा पड़ेगा तो फिर बता दो उसकी के पसंद है, उसकी पसंद तै ले आवांगे हम जाके। देख बेटी, पहले तो पा रह्या करदे मामा अर के, इब तो सुसराड़ियां का ही पा रहे हैं, लहंगा तो थारा ही होगा बेटी। अच्छा, अच्छा। हाँ, और जब लेण जाओगे ना, वीडियो कॉलिंग करवा दियो, और प्रीति पसंद कर लेगी अपना किसा कलर मंगवाणा है। ठीक सै काकी, मन्ने यो ही पूछणा था लहंगे के बारे में, मैं क्यूकर के करणा है। और तैयारी किसी चाल रही बेटी ब्याह की? बस काकी, तैयारी तो के करां इब्बे, 6 महीने पड़े हैं। हम भी न्यू सोच रहे कि चलो टप्पण दो थोड़ा सा टेम। ठीक सै बेटी, मन्ने तो एक एक दिन जुकर लोह लागता जा है, अर मेरी तो भूख अर नींद साची दूर जांदी जावै। न्यू सोचूं हूँ, प्रीति चली जागी, कती अकेली रह जांगी, फेर अपणे मन नै समझा ल्यूं, छोरी तो बिराणा धन हो है, एक दिन एक दिन जाणा ही है। तम भी आ जाओ, मैं भी तो थारी बेटी जिसी हूँ। हाँ। उरे रह लियो म्हारी गेले। बेटी तो सै, बात भी तू ठीक कह बेटी का, आज के टेम में बेटा में अर बेटी में कोई फर्क नहीं होंदा, पर अच्छा तो ना लागता रजनी बेटी के ससुराल में रहणा। ऐसा कुछ नहीं होंदा, पुराणी सोच थी या, आजकल सब बदल रहा है, टेम भी बदल रहा है और सोच भी। बात तो तू ठीक कह बेटी, बस इतनी मेहरबानी कर दिए तू म्हारे पै, अक सासू भी तू ए है अर जेठाणी भी तू ए है, अक प्रीति की बात करवा दिया कर दिए फोन पै। प्रीति तो इस बात नै लेके घणी डर रही है, अक कदे मेरे तै बात ना करण दे अगले तेरे तै। अरे चाची, कैसी बात करण लाग रहे हो? थम जद भी कहोगे ना, मैं मिलाण ले आया करूंगी। फोन पर बात करवाण की के बात करो हो थम? ठीक सै बेटी। और आर्यन अर कुलदीप ठीक ठाक है ना? हाँ, हाँ, सब ठीक है आपकी दया तै। अच्छा बेटी, उस दिन तन्ने लिखवाया था, पितरां की एक चादर है, दो आवेंगी? पितरां की दो लिखवाई थी काकी मैंने। अच्छा ठीक है बेटा, मेरा दिमाग तै उतर गई थी। हाँ, एक माता की चुंदरी थी उसमें। अच्छा ठीक है बेटा। हाँ। और कुछ इब रह रहा टेम, कुछ याद आ जा ना बेटा, अपणा धरया ढक्या किसे और बड्डी बुड्ढी तै पूछ के जो लाग लपेट हो थारै, तो मेरे तै बतांदी रहिए, ठीक है बेटा? ठीक है, मैं ना पूछ के बता दूंगी। ताई जा रही है इब्बे तो रिश्तेदारी में कहीं, हाँ। जिस दिन वा आ जाएगी ना, उससे पूछ के सब किमे और फिर दोबारा फोन करके बता दूंगी मैं। अच्छा ठीक है बेटा, देख पहला तो दो चढ़ा करदे बरी में, इब तो न्यू है चाहे पाँच चढ़ाओ चाहे 11 चढ़ाओ, जिसी मान ले पाँच तै कम तो इब कोई नहीं चढ़ाता बेटा। थारे जांगी, मन्ने कुण सा राखणे हैं उसके सूट साड़ी जो भी चढ़ाओगे। हाँ, हाँ, वा बात तो है। बाकी अपनी तरफ तै तो देखो कमी नहीं रखणे की किसी चीज की, और जे कमी रहगी तो देखो माफ कर दियो फिर। ना, ना, के कमी रहती बेटा, फिर बड़ा छोटा बिना तो ओए बात सा, फर्क रह जा, तू भी कुण सी इतनी बड़ी हो ली। अक भी सारी बातां का तन्ने बेरा है कि कोई बाहर की है, मान ले बड्डी बुड्ढी, के बेरा क्यूकर बताओगी, तू तो उसे के हिसाब तै करेगी बेटी, जो तेरे तै बताया जागा। हाँ, या तो है। चलो ठीक है काकी, कोई मिलण आ गया, उससे मिल लूँ एक बार, हैं? ठीक है बेटा, ठीक है। ठीक। बोल बतला तै तो छोरी ठीक लागै है, और मेरी बेटी उस घर में जा लेगी जिब बेरा लागेगा, अक क्यूकर के राखेंगे। प्रीति तो इस बात का ही रट्टा ला राखै है कि माँ, मैं तेरे तै दूर हो जाऊंगी, कदे कोई बात ना करण दे फोन पै भी, तेरा क्यूकर जी लागेगा। सबका राम रुखाळी है परमात्मा, बस जो करेगा ठीक ए करेगा। माँ! हाँ। क्या चिल्लांदी आ, के पाछे लाग रही सै डाल? के हो गया? कुछ ना होया माँ, मन्ने यो ब्याह ना करना, नाट जाइयो आगले ने। किसी बात कह रही है प्रीति, अक मन्ने यू ब्याह ना करना? कोई गुड्डा गुड्डी का खेल ना बेटी, 6 महीने हो गए रिश्ता होए ना, अर ब्याह की डेट लामण आण लाग रही है। खांसी हो रही, मैंने कुछ मेरे आली दवाई बच रही है, सांझ भी कही थी माँ ले ले, दस दस करदी हांडे, कै दिन हो गए। देख माँ, बुरा मान चाहे भला मान, चाहे कितने दिन रह रहे हो, लेकिन मैं ना करूँ यो ब्याह, साफ नाट जाइए आगले ने। बेटी, कोई मतलब भी तो होगा नाटण का, न्यू बता मैं के कह के नाटूंगी? तन्ने कोई और पसंद था प्रीति, तो तू पहले कह देती मेरे ते। मन्ने कोई पसंद ना है माँ। फिर तू इसी नू खड़े पां क्यों नाटण लाग रही है? न्यू बता, के मुंह लेकर नाटूंगी मैं, गाम में के इज्जत रह जाएगी अपनी, हैं? न्यू कहेंगे छोरी का कुछ न कुछ चक्कर चाल लिया होगा, किते ज्यां तै नाट गए। मन्ने दुनिया तै कोई मतलब ना है, ठीक, आगी समझ? बेटी, हम दुनिया में रहे हैं, दुनिया तै बाहर जाके अगर माँ तन्ने उन धोरे फोन ना करना, तो मेरी मौसी धोरे फोन कर दिए, मेरी मौसी अपने आप कह देगी। और मौसी भी तो मेरे पे पूछेगी, न्यू कहेगी, सब कुछ पसंद करके ना थारा सब कुछ समझ में आ गया था, इतने दिन रिश्ता रख दिया, ईब क्यां तै नाटो हो, के जवाब दूंगी? वो तेरा काम माँ, तू जाणे उस बात ने, मन्ने कोई मतलब ना है इस चीज ते। ये दिन देखण खातर मन्ने ओड़ जोड़ करी थी के तू, हैं? जब तेरे मन में किते भी माड़ा हा भी कुछ था, मन्ने तेरे ते पहले भी पूछी थी। देख माँ, बार बार एक बात मत कहवे। इब न्यू बता, नाटूं तो के मुंह लेके नाटूं? अगले न्यू पूछेंगे, अक म्हारा में इब के कमी आ गई, हैं? तन्ने तो कह दिया एकदम तै, अक मेरी मौसी तै कह दे, मेरी मौसी आप नाट जाएगी। अगली भी तो कुछ बहाना लेके नाटेगी, हैं? कुछ कमी है, अक तेरे धोरे कोई क्यां का बेरा आया है, क्यां का बेरा लाग्या तन्ने? क्यां का बेरा ना आया। दवाई ले ले, वा धरी है। मैं न्यू सोच रही थी, इज्जत तै छोरी के पीले हाथ हो जाए, मैं भी निश्चिंत हो जाऊं, पर आजकल की औलाद का बेरा कोन्या। न्यू नहीं देखते थारे माँ बाप पे के बीतेगी। एकदम तो कह दिया आके ना, अक मन्ने यू ब्याह कोन्या करना। इब इसका मैं के समझूं, हैं? अक ये और छोरा तै बात करे है, अक ना करती। परमात्मा, मेरी लाज तो तू ही बचावेगा, मन्ने तो आज ती तेरे पे भरोसा है। तू जाणे तेरा काम जाणे, मैं तो हार ली। के सारी हाण काम में लागी रह, थोड़ा बहुत टाइम मन्ने भी दे दिया कर। तन्ने है टाइम मेरे धोरे बैठण का? तन्ने सै टाइम है, 24 घंटे का दिन उन्ने बड़ी रहेगी, का दिन उन्ने बड़ी रहेगी, कोई बार बैठे है कोना धोरे। एक नौकरानी ले आओ घर में, ताकि मन्ने भी आराम मिल जा। और थमने टाइम दे दूंगी। हाँ भाई। जै थम लड़ लियो तो एक बात बताऊं? के बात होगी? यो मुंह क्यों लटका रहा तू? भाभी, मन्ने थारे ते बताई तो कोनी या बात। भाभी, उस प्रीति ते मिलण गया था, अर हम बैठे भी, चाय पाणी भी पी, बातचीत भी करी, अर उड़े तै सुथरी ढाल तो वा घर ने चली गई थी, मैं उरे ने आ गया था। तो फिर टेंशन की के बात है? मुंह क्यों लटका रखा तन्ने? के बात सै वा बता मन्ने। बात तो टेंशन की है भाई, उसके बेरा कोनी के होया, घर ने जांदी ए साथ न्यू बोली कि मन्ने तेरे गेल ब्याह ना करना, अर ना तेरे गेल रहना, ना तेरे गेल जिंदगी बितानी, तू तेरा, मैं मेरा। पागल हो रहा है के? वो छोरी तै अच्छी तरीके से बात कर रखी हमने, वा तो तन्ने पसंद करे है। पर मौसी से बात करूँ फिर मैं? एक बार मिलाइयो फोन। के बेरा उसने भाभी, मैं तेरी सुख आगे कहूँ, मैंने किम्मे भी गलत कोनी करा, ना मैंने किम्मे गलत बोला उड़े। तू बोला होगा। राम राम मौसी। थम मेरे ते देओ फोन। हेलो, राम राम मौसी। के बात होगी? प्रीति रिश्ते ने क्यां तै नाटण लाग रही है? तो फिर हमने तो कोई इसी गलती भी नहीं करी। हाँ रे, साची साची बता दे, के कही तन्ने उसती? भाभी, मैं तेरी कसम खाई कहूँ, मैंने कुछ भी गलत नहीं बोला। अर ना वा उड़े तो हंसदी हंसदी गई थी वा भी। तो मौसी, ऐसे संस्कार थोड़ी दे राखे हमने अपने बालक ते, क्यों किसे ते मुंह उठा दे कि मैं कह देगा? तो क्यों नाटण लाग रही है, इससे पूछो तो सही। ऊपर होके ब्याह नहीं कर सकती? तुम नू देखो मौसी, सारे गांव में बेइज्जती हो जाएगी म्हारी। Hello, hello. ना करे बात यार भाभी, मैं नहीं इस छोरी बिना ना रह सकूं, सीधी सी बात है। देख। स्याणा, साफ साफ नाटे है वा तो। न्यू कह मन्ने नहीं करना ब्याह, मन्ने ये छोरा पसंद है कोनी। ना, या बात कती भी कोनी हो सके भाभी। अर जै या बात और तो इतना टाइम हो लिया, वा शुरू में ना नाट जा और तो इब के करेगा? जबरदस्ती करेगा उसकी गेल, हैं? जबरदस्ती ब्याह करवावेगा उसने अपने घर में? ठीक सै, ना कोई बात कोनी भाई, जो किमे हो ठीक हो है। इब संभाल ले अपने आप ने। चाहे मैं मरो चाहे जीवो, थामने कोई टेंशन कोनी मेरी। तो किसने टेंशन होगी? देख लिया। ऐसी बात के होगी जो वो छोरी एकदम टाइम टू टाइम नाटण लाग रही है? मतलब 6 महीने हो गए रिश्ता रुके भी, और 6 महीने बाद ब्याह है। ना ए ब्याह करना था, उसे दिन नाट जांदी। म्हारी भी क्यों खराब माटी करवा दी इसने? बेरा नी स्याणा, इसने तो खामखा की टेंशन दे दी म्हारे ती। और इसते क्यूकर संभालेंगे हम? यो तो प्यार भी करण लाग गया था उससे। कोई नहीं, इसने तो मैं संभालूं हूँ। ठीक, तू एक बार फिर बात करके देख लिए। जदे तो कह्या करै बड्डे स्याणे, पहले सही करया करते, रिश्ता कर जाया करते। ना छोरी को छोरे तै मतलब, ना छोरे को छोरी तै। कोई बात नहीं होती, कुछ नहीं होता, ना नुआ टेंशन होया करती, रिश्ते टूट जाते तो। ये बस। कर। कुलदीप, तू? मुस्कान। तू पागलां की ढाल क्यों बैठा है? कित है वा प्रीति? तने इब तक पीछा ना छोड़्या उसका? उसने तो मेरा पीछा छोड़ दिया, जब तो मेरी इसी हालत हो रही है। पर मुस्कान, मैं उसने कोन छोड़ सकूं, मैं उसके बिना मर जाऊंगा। मरण तो वा लाग रही है। मरण लाग रही है? के कहना चाहो तू? के बोलण लाग रही है? तू मेरे गेल चल, तने बताऊं, आजा। गेल चल। माँ, मन्ने इसा के बुरा करा था जो भगवान मेरी इतनी परीक्षा लेण लाग रहा है? बुरा तन्ने कोनी कर राख्या बेटी, बुरा मन्ने कर राख्या कि मेरे कर्म में किसे का भी सुख देखणा कोन्या। नमस्ते माँ। नमस्ते। प्रीति, इतनी बात हो गई थी तो कम से कम एक बार मेरा मुंह तो फूक दे, मेरे तै बता तो दे रे। इतनी बड्डी बीमारी तै तू जूझण लाग रही है, तो कम से कम मेरा मुंह तो फूक दे रे, एक बार तो बता दे रे कि या बात सै। बेटा, इसने मेरे ते कोनी बताई, जिसने जन्म दे राख्या, मेरे ते मुस्कान ने बताई अक माँ जी नू नू बीमारी है इसकै। तो माँ, इतनी बड़ी बात होगी, कम से कम किसे बढ़िया हॉस्पिटल में दिखावां रे, और किमे, मैं मानूं इस चीज का इलाज संभव कोनी, लेकिन जो भी है किमे करां रे अपनी चालदी में। के होगा? कुछ ना होगा, बस लास्ट रास्ता यो है, अक मैं भगवान ने प्यारी हो जाऊंगी। बावली हो रही, के बोलण लाग रही तू? अरे सुन, जब भगवान ने नुए मंजूर है ना, तो भी कोई दिक्कत कोनी। हॉस्पिटल में तू रहोगी ना जिस बेड के ऊपर, मैं भी तेरे बराबर में पायां कानी पड़ा पाऊंगा। बेटा, किसी बात कर रहा है कि तेरा इसका ब्याह कोनी हो सकता। पाणी बरगा बुलबुला, न्यू ना बेरा कद फूट जा। कोई बात कोनी माँ, जब भगवान ने नुए मंजूर है ना, तो यो काम भी हो जाओगा। 2 दिन की जिंदगी है, 4 दिन की है, हंसते हंसते जीवांगे। मेरे कर्म में ना है हंसना, मेरे कर्म में सिर्फ रोना है। मन्ने नुए ना बेरा मेरे गेल के होण लाग रहा है, के नहीं। बेटी, के बेरा परमात्मा ने न्यूए मंजूर हो अक तेरा इसके गेल्या ब्याह हो जा, इसकी किस्मत तै तू ठीक हो जा। म्हारे तो माड़े कर्म हैं माँ बेटियां के। पागल हो माँ, मैं मेरे चक्कर में इनकी जिंदगी खराब कर दूं? जै नुए मेरी जिंदगी बर्बाद होगी ना, खराब होगी, तो 14 बो ब्याह करूंगा तो तेरे तै करूंगा। 71 लाख तै कह दी तो कह दी। क्यों बालकां की ढाल जिद्दी करण लाग रहे हो? घणा टेम ना है मेरे पे। मन्ने कोई प्रॉब्लम कोनी, जै तेरे कने एक दिन भी है ना, तो उस एक दिन में भी मैं अपनी पूरी जिंदगी जी लूंगा। प्रीति, मान जा बेटी, मैं भी अपने हाथां तै कन्यादान करके देख लूंगी। जितना रुपया लागे ना कुलदीप बेटा, मैं लाऊंगी अपनी बेटी का। तेरा कोई लाग लपेट नहीं। मान जा प्रीति, ब्याह कर दे तू। देख कितनी दूर तै आया है। माँ, किसी बात करण लाग रहे हो? बात पैसे की कोनी, अर ना मन्ने पैसे तै प्यार, मन्ने सिर्फ प्रीति तै प्यार है। अर इसके पीछे जब मन्ने किमे भी करना पड़गा ना, मन्ने अपनी जान भी दाव धरनी पड़गी, तो भी मैं तैयार हूँ। हमने एक दूसरे के साथ जीण का वादा करया था माँ। प्रीति, मान जा, कितनी जिद करण लाग रहा जीजा। देख ले इस कानी भी तू भी। अरे या खुद कहा करदी, जब भी मिला करदी, हाँ, आपां साथी रवांगे, हंसदे खेलदे अपनी जिंदगी बितावांगे। इब के हो गया तेरा ऐसा? तो मन्ने जब नू ना बेरा था ना कि मेरी इतनी बड़ी बीमारी है, वो जब मेरे तरफ फोन आया उनका कॉलेज में था, जब मन्ने बेरा पाट्या मेरा बीमारी है। तू न्यू कहा करती ना कि माँ, उसतै बढ़िया लड़का तो कोई हो ही नहीं सकता। अब मैंने बोल बतला के भी देख लिया, बस रो ना। अरे रोण की क्या जरूरत, जब मैं सारी चीजां ने एक्सेप्ट करण लाग रहा पागल। मैं न्यू सोचूं थी, हंसती हंसती विदा करूंगी अपनी बेटी ने, मन्ने के बेरा था अक इसा टेम आ जागा। बस, बस, बस रो ना मेरे लाडो, बस। जै दिन तेरी जिंदगी के ना, इब सुहागण बण के जी ले। बस। गए दुख के दिन, चुप हो जा इब, हंसदे हंसदे जिंदगी बितावांगे।